ऐसे निपोर के ना बाबा भस्म कर देगा तुझसे। का होगे? खाली मोंगरा, मोंगरा, मोंगरा कहिके चिल्लात रहिथस। का होगे? घर के काम उम ल नइ करहूं का मैं ह? चिल्लाथच काबर मोर मोंगरा? रुक, मैं ना आवत हंव उही जगह, ठीक हे? बड़ा, चल आ बइठ। ते रिसाथच काबर मोर आलिया भट्ट? रिसाहूं नहीं कइसे करहूं? हैं? कतना दिन होगे मोर बर बाली ले दे, बाली ले दे कहात, आज तक के ले हस का? हैं? तोर बर ना, तोर पूरा जायदाद ला बेच दंव पगली, फेर उहू तोर बाप के ना, तेकर नाम से बेच नहीं सकंव। का? ते मोरे बर, मोरे बाप के पूरा जायदाद ला बेचबे, हैं? तभे त मैं तोर बात में गुस्सा होथंव। का हे ना पगली, मया में सब चीज चलथे, लेना देना तो लगे रहिथे यार। सही बोलत हंव कि नहीं, तेला बता। अब ते ह मोर खर्चा ल नहीं हाँ, सही बात ताय। सबो ल बेच डर ना। मोला अइसे भी कंगाल कर डरे हस। रात दिन, रात दिन पइसा मंगई हे तोर। बेच डर सबो चीज ला, मुही ल बेच डर। अरे पगली, मैं त मजाक करत हंव जी। तहूं निपोर एक एक कन गुस्सात रहिथस। मौका परही ना, त सही में बेच दूं। तोर बाबू करा बात करके देख। रिसाही नहीं त कइसे करही? हर बार मोरे करा पइसा मांगथस, अउ हर बार मुही ल गारी देथस। जा कमा उमा, कमा धमा, कहीं काम उम कर। अउ वइसे भी मोर बाबू ना मोर शादी करे के इरादा कर डरे हे। अउ तू मोर करा पइसा वइसा मत मांगे कर, मैं बता दूं। अरे तोर प्यार बर ना पगली, मैं पूरा ये छत ले कूद दंव, लेकिन कूदे मत कहिबे भाई। अरे कहूं कूद दूं, गोड़ हाथ टूट जही, त ते तहन आन ला सेटिंग कर लेबे त, तेकर नाम से कूदंव नहीं, निगरानी जरूरी हे ना पगली। देख, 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 झपा देबे, देख, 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 देख। आगे बोले ना झपा देबे अइसे कहिके। अरे झपाय तो तोर मया में हंव पगली, अइसने मया करबे ना त बड़े बड़े पहाड़ पर्वत में झपा जाहूं। ले ठीक हे। ले हाँ, बाद में आबे, ठीक हे, बाय। चल दिस, लपर लपर मारे बर भर ले आ दे। कहीं करना न पुराना, पइसा सिराही तहन फेर आ जी। हरद रहिथंव मैं ह। जब घर के बहुत सारा काम बचे, मैं काम ला कर लंव। ज्योति का देखथे? अरे, वो का हे ना, मोर एक झन सेटिंग रहिथे दो घर में, उही ला मिले बर देखत हंव यार। जगह वगह देखत हंव थोड़ा ठीक ठाक हे धन नहीं, अइसे करके। वो घर में? अरे हाँ, वहीच घर में। साले, ओहा तोर बबा के, बबा के, ओकर बबा के, ओकर बेटा के बेटी हे। ते अइसने करबे, वो मोर बहिनी हे, मतलब तोरो बहिनी हे। अरे, अरे, त का होगे? सब चलही ना भाई। ये कइसने करबे? तोर अइसी बवाल होगे तगड़ा, बवाल होगे तगड़ा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, ये वाला वीडियो आप मन ला अगर अच्छा लगिस होही त एक ठो प्यारा से लाइक करा और नवा देखइया हो चैनल ला सब्सक्राइब कराओ। अइसने हंसी मजाक वीडियो देखे बर हमर चैनल में बने रहा और मया दुलार आशीर्वाद बनाए रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।